कोन हवय तोर संग देवइया, कोन हवय तोर संग देवइया, काखर बल मा तैं लपटाय। कोन हवय तोर आगू पाछू, का गरीबी दुनिया ला जनाय। सोच आगू के वादा ला तैं जेन प्रभु ला बिरथा गवाय। अउ अब का होगे तोर हिरदय ला, मोह माया मा तैं जकड़ाय। का मन हे तोर तहीं जान, फिर जान धर्म के बात बताय। घी ला गवा झन राख म गा, कच्चा तन ला झन बिरथा गवाय। परम आदरणीय मानस के रसिक श्रोता समाज, परमात्मा हमला मानव योनि देइस। कहिन भी कलजुग तरण उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। कलजुग केवल नाम आधारा, सुमरि सुमर नर उतरहि पारा। अइसन सुंदर रास्ता छोड़ दिस गोस्वामी जी हमारे बर, रामायण के रचना कर दिस। संगवारी हो, किंचित मात्र भी, लेश मात्र भी परमात्मा के प्रति रुचि रख के मानस पंडाल में बैठ के कहीं भगवान के कथा श्रवण पान करत हन, निश्चित मान के चलो, हमर मानव योनि के उद्धार होहे। आओ एक ठो भजन सुनत हन। तोरे हंसा अकेला उड़ाही, तन माटी हो जाही। कोनो देखे नहीं संगवारी, कहाँ खोजे म पाही। तोरे हंसा अकेला उड़ाही, तन माटी हो जाही। कोनो देखे नहीं संगवारी, कहाँ खोजे म पाही। ए यमराजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। यमराजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। तोला हंसी आही न रुवासी, तन माटी हो जाही। तोरे हंसा अकेला उड़ाही, तन माटी हो जाही। कर ले जतन तन के तैं हर अपन मन के, राम ला रद्दा निहार ले। बनही बनौका भैया आगे मौका, तैं हर गा मन मा सिरतो ठान ले। कर ले जतन तन के तैं हर अपन मन के, राम ला रद्दा निहार ले। बनही बनौका भैया आगे मौका, तैं हर गा मन मा सिरतो ठान ले। ए यमराजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। यमराजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। संग नइ देवय बहू बेटा नारी, तन माटी हो जाही। तोरे हंसा अकेला उड़ाही, तन माटी हो जाही। वृंद मृद मिल चली लुगाई हो, सहज सिंगार किए उठी धाई हो। कनक कलश मंगल भरि थारा, गावत पठही भूप दुआरा। कर ले जतन तन के तैं हर अपन मन के, राम ला रद्दा निहार ले। बनही बनौका भैया आगे मौका, तैं हर गा मन मा सिरतो ठान ले। कर ले जतन तन के तैं हर अपन मन के, राम ला रद्दा निहार ले। बनही बनौका भैया, आगे मौका, तैं हर गा मन मा सिरतो ठान ले। ए यम राजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। यम राजा बरात लेके आही, तोला सजा धजा के ले जाही। तन हो जाही गा पानी पानी, तन माटी हो जाही। तोरे हंसा अकेला उड़ाही, तन माटी हो जाही। कोनो देखे नहीं संगवारी, कहाँ खोजे म पाही, कहाँ खोजे म पाही, कहाँ खोजे म पाही, कहाँ खोजे म पाही। प्रेम से बोल कंस रामचंद्र की जय। वास्तविक पारब्रह्म परमात्मा श्री रामचंद्र जी के बिना एक पत्ता नहीं डोला। तेरी सत्ता के बिना हे प्रभु मंगल मूल, पत्ता तक हिलता नहीं, खिले न एक फूल। हो राजा राम हे रखैया राजा, राम हे लेगैया राजा, राम हे पोसैया। तोर सोच अंत ओखर उल्टा बात हे, होनी हो के रहिथे, तैं सोच ले विचार ले। हो राजा राम हे लेगैया राजा, राम हे रखैया राजा, राम हे पोसैया। आँखी मूंदे बइठे भोले राम जात हे। वास्तविक में परम ब्रह्म परमात्मा के नाम म मन भर दौड़े करम भर पाते। आज इहाँ बइठे काली का हो जात हे। देख देख मनखे माटी म मिल जात हे। हो राजा राम हे लेगैया राजा, राम हे रखैया राजा, राम हे पोसैया। वास्तविक में संत शिरोमणि तुलसीदास जी के लेखनी हे। भवसागर ले पार होय खातिर बरे नाव हे, नौका हे अउ सुंदर मिले हे मौका हे। तो आज अवधपुर के नर नारी मन वृंद वृंद मिल चली लुगाई। भीड़ बना के, झुंड के झुंड बना के भैया आनंद मगन होके सब जात हवय, ब्रह्मानंद होके जात हवय। सहज सिंगार किए उठ धाई, सहज सिंगार करे हुए, आनी बानी के सिंगार नहीं करे, सहज जैसन ढंग ले हवय अपन मन, वैसे ढंग ले सिंगार करके फिर राजा के दरबार में जात हे। कैसन? कनक कलश मंगल भरि थारा, गावत बैठे भूप दुआरा। वो सुंदर सोन के कलश ल बनाए हवय अउ सुंदर धरे हवय, थाली सजाए हवय अउ मंगलिक कार्य जोन हे, चाउर, दूबी, बेल पान, फूल पान, सबो प्रकार के पूजा के जोन सामग्री हे, तेला धरे धरे भैया राजा के राज दरबार में जाके फिर गावत बैठे भूप दुआरा। राजा दशरथ के द्वार में बैठे हवय, फिर गावत हे। का गावत हे, नीचे के चौपाई में बताबो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।